गांव के खूबसूरती का होला अभी हम रउआ सबके दिखाएम कि गांव के खूबसूरती और गांव के अलग अंदाज काहे कहल गइल बा कि गांव से सुंदर शहर कबो नहीं हो सकत। आई अभी हम रउआ सबके दिखाओ तनी। सूर्य के सजैया हो जग के खेवैया। आप सब कमेंट में बताए प्लीज एकर का नाम है, एकरा के का कहल जाला, ई जब बनत है एकरा के का कमेंट में बताए। और हंस पे सवार होके आजमोरी मैया ई हमर माई हिया त एकरा का कहल जाला माई? गोहारा गोहरा कहल जाला एकरा के। त ई केना बनेला? कान के ठोक के एकरा के बनावल जाला। तो ई सब गांव के ई सब चीज शहर में कबो मिल नहीं सकत।